सभी लोग हम गाय प्रमोद प्रेमी से पैर छू के प्रणाम करते हैं। आप सभी को आशीर्वाद से ताली से स्वागत करते हैं। आज बहुत ही खुशी के माहौल हमारे भाई हमारे मित्र गुरु भाई आलम राज जी के भगिना के शादी के रिसेप्शन पार्टी में तमाम कलाकार तमाम हमारे गायक राइटर सारे हमें भाई लोग का आगमन भइल बा। हाँ जी सभी लोग के स्वागत अभिनंदन रही हमरा ओर से। और हमारे शत्रुघ्न भाई की टीम अस्कर भाई की टीम लागल बा। ज्यादा समय ना लेते हुए हमारे कौन बाबा बड़े पांडे जी कौन पांडे जी सोनू जी हमारे और मीडिया भैया लोग हमेशा फॉलोगी हमरा और से उ लइका माई से कहता कि माई बिना तोहरा कृपा के कुछ होके वाला नहीं। हां बारे नर मुंडा सुंदर अति सुंदर ना बलिया गोर लह का तू इंसान रहा बाबू शान रहा संजय भैया लइका के भाव बका छोटे आ हम तो कहीं बहुत कम जाइले बाकी आलम भाई गुरु भाई हवे हमरा कहला पर हमरे छोटे भाई प्रमोद जी गोपालगंज एक बार में वहां के गई रहनी। आलम जी सही बात है कि भाई तार नेवता जरूर हम पुराई नेवता रखले ना हो अहिरान के नेवता प्रमोद जी भी आइल बनी लजी ओइ लाइटवा प्लान कर ना यार लाउडा लाइट का के कर दल यार अरे कि सुर नहीं सुर ताल है भैया कि कैसे तेरा गुन गाऊं कि महली चादर ओढ़ के कि द्वार में तेरे भक्त लिखी पाई लाइट अस्थिर कराओ तो अरे बेटा रे लाइट वाइट करे महावीर वाला लाइट सदा बार बेटा भाई मुरी नचाओ तो तन भी मैला मनो भी मैला अरे तन भी मैला मनो भी मैला अरे किताब से छोड़ाऊं अरे भिखारी में बन के पुजारी है माई कि दास के दीना उबारी एगो लइका के भाव आवेल बाबूजी बुनावा कि पानावा पतैया पर लिखनी काली खनी का डिले कम करो हो ज्यादा होता ए मैया घरवा के पाता अरे कइलू ना स्वीकार भगवती यो से अरे बेटा के अपनाने वाला अरे कि थकी कोई नैनवा तू ना जइलू
ये माई माई तोहरा असरा लगौले लगौले लागत है कि नरमुंडा के बलि देवे के पड़ी। शुभ शुभ बोल बेटा शुभ अरे की थकी गइल नयनवा तू ना आइलू कि धई के कला सवाल हो बोली लला सावा रहिया भवन हो भूला गइल कला सवाल हो बोली लला सावा रहिया भवन हो भूला गइल पानावा पैदा पलख ए मैया घरवा के पाता हमारे आलम भाई के भगना बड़े तो हमनियों को भगना लगे और ये हमार दुआ कामना रही कि तहार जोड़ी हमेशा सलामत रहे बेटा तेरा बनाने वाला कि थकी कोई नवा तू ना आइलू कि थकी कोई नवा तू ना आइलू हर कला सवाल हो लगा सावा रोहिया भवन हो भूला गइलू ये माई अरे दूध के कराहवा सदाई मैया फूलायो ढबूला बाबा ले जाइए छोट भाई अमरनाथ भैया की ओर से लाखों लाखों पुरस्कार स्वागत अभिनंदन बा छोट भाई विमलेश जी वाली स्वागत अभिनंदन बा और कहे के भाव बका नरेंद्र भैया पप्पू भैया अमुना भैया वाला मुन्ना भैया दूध के कड़ा हवा सदाई मैया भूलावा छुराई कि करे वाला कानू दो पवे खाती तो रस पूरी हलुआ कइले में खिलाई मैया ए मुन्ना भैया कि कवन बनवा में जाके समा गइलू कि कवन बनवा में जाके समा गइलू हर कला सवाल हो लला सावा कहिया बड़का भैया मुन्ना जी मुखिया जी जो भी छपरा में हम एंट्री कर ले मालिक बबरू अगर गंगा पार हो हमारे छोट भाई अनिल राय फिर भारन भैया इन लोग के प्यार के
साथे साथ मुन्ना भैया पप्पू भैया के प्यार हमेशा हमरा मिलल बा। नरेंद्र भैया के और आशा करतनी नरेंद्र भैया के जीवन में लोग के प्यार हमरा मिलत रहो। इहे दुआ करबे नरमुंडा। हाँ जी छोटे भाई कलाकार लोग बहुत लोग बा। बाकी आलम भाई से वो हमनी के प्रेम बा प्रमोद जी और हमेशा रही माता रानी यही तरह आलम भाई के पद प्रतिष्ठा हमेशा बनल रहा। बस ये हम दुआ करब। एगो माई बहनों पचरा बोल बे धर्मेंद्र कौन पचरा महके लो पड़ी जाए मैया रे सुरही गाई देखियो परिवार के लोग हमेशा ही तरह आलम भाई के प्यार आप सब देते रही आ हमरो करवा सब देते रही नरमुंडा। हाँ जी किया रे ले हुले मूसा तो बहिनी आहुति के बसावा किया रे ले हुले मूसा तो बहिनी आहुति के बसावा। अब चाह